दीदी, मैं कथरी चद्दर ला धर के जात हवं, ते तकिया मन ला धर के आबे। हाँ। भाटो, बिछ गे? हाँ। दे बे कथरी बिछान गा। ले ले। ते ओती बिछा। हाँ। आज तो मजा आही, खुला आसमान के नीचे चैन के नींद सुतना है आज। ये ले तकिया। हाँ। ये ले भाटो। चला सुत। मस्त लागत हे। दीदी, भाटो। काय रे? ए दिन में छत में सुते के मजा ही अलग हे ना। मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे, खुला आसमान, वाह, एकदम बढ़िया लागत हे। हाँ, ले चल सुत, सुबह जल्दी उठना हे। हाँ। या, भाटो तो एकदम उंघर्रा हे वो, कखने जल्दी सुत गे। ते चुप सुत ना रे, अउ सुता दे, जरा सुबह कन काम हो जाही। हाँ, सुतत हँव। भाटो, ए भाटो। भाटो, मच्छर हे तोर गाल में। ते कइसे सुते हस तेती? अब्बड़ मच्छर चाबत हे भाई। अच्छा, सुत बे, नइ चाबत हे। दन देबे तब तो सुतहूँ मैं। अब चैन के नींद पड़ही गा, ओकर खर्राटा बंद होइस। दीदी, ये भाटो के नाक के साइलेंसर वो बजते जाथे, बजते जाथे, पूरा नींद हराम करके रख दिस। का पता रे, काय ते, हमर मन के नींद उड़ा कर रख दिस हे। देख दीदी, मोर आइडिया काम आइस ना? हव, चल अब आराम से सुत, एला अइसने लगे रहन दे। हाँ। ध्यान से सुनव दीदी भाटो, हमर गांव में ना नवा नवा चोरहा हे, जेमन घर अंदर घुस के ना आदमी मन ला बेहोश करके घर के सब्बो सामान ला चोरी करके लेग जाथे। वो दिन टिकेश मन घर इसने चोरी होय हवय, अउ बतात रिहिस हवय, ओकर घर के दू ठन हौला अउ दू ठन गुंडी मन ला धर के लेग गे। हाँ, त हमन कइसे करबो अब रे? कइसे करहू? वो तुमन अंगना में सुतथव ना, त कुकुर माकर कस कान ला टेर के सुते रहू। एक कनी खुड़ू खड़ड़ के आवाज आइस ना, त तुरंते झपट्टा मार के ना जाके ओकर अक्की पक्की बने कुचर दूहू। आजकल चोरहा मन के कोनो भरोसा नइ हे। ले चला सुता तुमन अब, देख ताक के सुतहू, अउ कुछु कहीं के आरो मिलही ना, त मोला चिल्ला दूहू, छत में सुते हंव, ठीक हे? हव, दे जी मोर सरिया ला। साला कार फंस गे, साले कपड़ा। अबो, अबो, वो देख कोन चोरहा हे, तइसे लागथे। चल तो, चल तो। रोका नहीं तो। जा तू जी, हंसिया धर के आबे। हाँ। ए, हंसिया। हाँ, मैं एकर कपड़ा हटावत हंव, एकर माथा ला ठुनकबे। हाँ। रोगहा नहीं तो। जानबूझ के नहीं मारे भाई, गलती हो गे रे, माफ कर दे। ये तो भाटो से तीता है, चोरहा कहिके तू उठा दिस मोला। मोरा हो गया था रे, सॉरी। अब तही तेरे, थोड़ा चोरहा ओरहा आही तो अक्की पक्की मार दे बनी। ऐसे तेरी मोरे अक्की पक्की पड़ू तो बोला।